نیشنل کانفرنس ممبران اسمبلی کا خصوصی اجلاس پارٹی ہیڈ کوارٹر پر جنرل سیکرٹری حاجی علی محمد ساگر کی صدارت میں منعقد ہوا۔ اجلاس میں وزیر اعلیٰ کے مشیر ناصر اسلم وانی، صوبائی صدر ایڈوکیٹ شوکت احمد میر اور اراکین اسمبلی نے شرکت کی۔ اس دوران تنظیمی امور، پارٹی پروگراموں اور لوگوں کو درپیش مسائل پر تبادلہ خیال کیا گیا۔ بڈگام ضمنی انتخابات کے لیے جاری انتخابی مہم کی پیش رفت پر بھی گفتگو کی گئی اور جنرل سیکرٹری نے اراکین اسمبلی کو عوام کے ساتھ قریبی رابطہ رکھنے کی ہدایت دی۔ نومنتخب راجیہ سبھا ممبر چودھری محمد رمضان کو آج مختلف طبقہ فکر سے تعلق رکھنے والے افراد نے ملاقات کر کے مبارکباد پیش کی، جس میں سول سوسائٹی کے اراکین، سماجی شخصیات اور مختلف شعبہ زندگی سے وابستہ افراد کے علاوہ حاجی عبد الرحمن میر بھی شامل تھے۔ شرکاء نے امید ظاہر کی کہ چودھری محمد رمضان راجیہ سبھا میں عوامی مسائل کو مؤثر انداز میں اجاگر کریں گے۔ حکومت جموں کشمیر نے پہلگام میں عوامی سہولیات کو فروغ دینے کے لیے 2 نئے پارکوں کے قیام کا آغاز کیا۔ جمہور سموار پارک اور راجہ دانسن پارک کی سنگ بنیاد رکن اسمبلی پہلگام الطاف احمد وانی نے ڈالی، جبکہ اس موقع پر چیف ایگزیکٹو افسر PDA اور دیگر افسران موجود تھے۔ الطاف وانی نے اس موقع پر کہا کہ ان پارکوں کی تعمیر سے مقامی آبادی اور سیاحت کو فروغ ملے گا، جبکہ سیاحوں کو بہتر تفریحی سہولیات میسر ہوگی اور پہلگام کی خوبصورتی میں مزید اضافہ ہوگا۔ یہاں پہ آج پہلگام میں ہم نے فاؤنڈیشن سٹون ڈال دی سماوار پارک۔ یہ جموں کشمیر میں پہلی ایسی پارک ہے جہاں جو ہمارا فیمس ٹریڈیشنل یہ یوٹینسل ہے جس میں ہم چائے پیتے ہیں، نون چائے پیتے ہیں، اس کا ہم نے انعقاد آج فاؤنڈیشن سٹون ڈالی۔ یہاں پہ CO صاحب میرے ساتھ ہے، ایگزن صاحب میرے ساتھ، لوکلز بڑے خوش ہے۔ اس میں تخمینہ جو ٹوٹل اس میں لینڈ کا تخمینہ ہے وہ 1.5 کروڑ کے آس پاس ہے۔ تو انشاءاللہ امید ہے کہ یہ جو سپاٹ ہے پہلگام میں یہ سب سے اٹریکٹیو سپاٹ۔ SKIMS کے ڈائریکٹر ڈاکٹر محمد اشرف نے پریس کانفرنس میں انکشاف کیا کہ ہندوستان میں ہر چوتھی سے 5ویں خاتون پولیسیسٹک اوورین سنڈروم میں مبتلا ہے، اور انہوں نے کہا کہ یہ ہارمونل عارضہ ذیابیطس، ہائی بلڈ پریشر اور امراض قلب جیسے سنگین مسائل کا سبب بن سکتا ہے۔ ڈاکٹر اشرف نے بروقت تشخیص، آگاہی اور طرز زندگی میں تبدیلی کی اہمیت پر زور دیا۔ ہم نے سورا میڈیکل انسٹیٹیوٹ میں ایک ریگولر فیچر شروع کرا ہے، جس میں ہم جو بھی ریسرچ سٹڈیز ڈپارٹمنٹس کا یا انڈیویجول فیکلٹی ممبرس کا ہم کمپلیٹ کریں گے، اس کے رزلٹ ہم اپنے لوکل پاپولیشن کے فائدے کے لیے پبلک ڈومین میں لانا چاہتے ہیں۔ تو یہ فیچر ہر مہینے ہوگا اور ہر مہینے ایک ڈپارٹمنٹ یا انڈیویجول فیکلٹی ایک پریس میٹ میں اپنے ریسرچ فائنڈنگز بتائیں گے۔ تو آج کے دن ہم نے ایک اپنی اسٹڈی جو اس کو ہم پالیسسٹک اووری سنڈروم ٹاسک فورس انڈین کاؤنسل آف میڈیکل ریسرچ کے سپورٹ سے کمپلیٹ کیا فیز 1 رزلٹ۔ اس اسٹڈی کا ہم نے آج رزلٹ اپنے پبلک کے لیے تھرو میڈیا رزلٹ ڈسپلے کیے۔ ڈپٹی کمشنر کشتواڑ پنکج کمار شرما نے پڈر کے چسوتی گاؤں میں بادل پھٹنے سے متاثرہ علاقوں کا دورہ کر کے بحالی اور ترقیاتی کاموں کا جائزہ لیا۔ انہوں نے ضروری خدمات کی بحالی اور متاثرہ خاندانوں کی امداد کے لیے جاری اقدامات پر اطمینان کا اظہار کیا۔ اس موقع پر SSP نریش سنگھ بھی موجود تھے، جبکہ تباہ شدہ مکانات کے لیے جلد سنگ بنیاد رکھنے کا اعلان کیا گیا۔ جموں کشمیر امپلائیز جوائنٹ ایکشن کمیٹی کے صدر وجاہت حسین دورانی نے ہفتے کو سری نگر میں پریس کانفرنس کرتے ہوئے اسمبلی اجلاس میں ڈیلی ویجر ملازمین کے مسائل نظر انداز کیے جانے پر مایوسی کا اظہار کیا۔ انہوں نے کہا کہ حزب اختلاف کی جماعتوں نے بھی یومیہ اجرت والوں کے حق میں کوئی آواز نہیں اٹھائی۔ کہ اس سیشن میں چیف منسٹر صاحب نے مارچ میں کیا گیا اپنا وعدہ پورا نہیں کیا، اور ساتھ ہی ساتھ اس کمیٹی کو جو ہے ٹائم بڑھایا نہیں ہے، اس کو اوپن چھوڑا ہے۔ اس سے ہمارے ذہنوں میں خدشات پیدا ہوئے، لوگوں میں اضطراب کی حالت ہے، اور اس وقت ہم اس سے پہلے کہ ہم کوئی اور جدوجہد کا راستہ اختیار کریں، ہم یہاں پہ آپ کے مادھیم سے اپنے آنریبل چیف سیکرٹری صاحب سے گزارش کرنا چاہتے ہیں۔
जनूबी कश्मीर के कुलगाम ज़िले के यारो डियचपुरा के रिहायशियों ने बिजली की मुसलसल बंदिश और हुकूमती बेहिसी के खिलाफ हफ्ते को एहतजाज किया और डियचपुरा कुलगाम रोड को 2 घंटे तक ब्लॉक किया। मुजाहिरीन का कहना था कि बारहा शिकायत के बावजूद बिजली की फराहमी बहाल नहीं की गई। पुलिस ने मौके पर पहुंचकर एहतजाजी रहनुमाओं को शिकायत के जल्द इजाले की यकीन दहानी कराई, जबकि PDCL के एहलकार ने इलाके में नया ट्रांसफार्मर नस्ब करने की इतला दी। मोहम्मद अल्ताफ लोन बास रोज यार जियारत मोल आज बस गई बराबर अम मूजूब हड़ताल कर अम ब्रो जरियत हड़ताल तम सात दोप निमो 4 बजे हसा अनो मोट तम पत हसा निमो 4 बजे मोट सह दस तमी सात बे पत कर तम पत हसा निमो बी 20 दह मोट 20 दह वुहन दोन पावर वुचमुत कह 20 दह बाद हसा थो लोग यमो दोहल सुबह पावर शाम थोक नाइटस बंद सुपट हसा लोग 8 बजे बे पावर सह। ज़िला पुंछ में अवाम ने मुख्तलिफ महकमेजात में बतौर आर्जी मुलाजमीन अपनी खिदमात और फ़राइज़ अंजाम देने वाले मुलाजमीन को हुकूमत की जानिब से हालिया असम्बली के दौरान नज़रअंदाज करने और उनके बिल को पास न किए जाने पर अवाम की जानिब से हुकूमत के खिलाफ बरहमी ज़ाहिर की गई। अवाम ने हुकूमत से मुतालबा किया कि इन मुलाजमीन के साथ इंसाफ किया जाए ताकि मुलाजमीन भी अपनी अच्छी और बेहतर ज़िंदगी गुजार सकें। आपका बहुत बहुत शुक्रिया अमीन साहब। जैसे कि आप जानते हैं, सर्दियां हो या गर्मियां हो, जैसा भी मौसम हो, ये हमारे जो डेली वीजर्स हैं ये दिन रात एक करके मेहनत और मशक्क़त के साथ काम करते हैं। हम लोग भी जो है इनको सुबह शाम फ़ोन करते हैं, कोई भी काम बोलते हैं, फलानी जगह लाइट ख़राब है, फलानी जगह पानी नहीं है, ये लोग बेचारे दौड़ के पहुँचते हैं। लेकिन ये एक बदकिस्मती से हमको कहना पड़ेगा कि इस मरतबा भी जो है ये बिल नहीं लाया गया। ये हम लोगों की बदकिस्मती है कि कहीं लोग बेचारे अपने घर को नहीं देखते, अपने बाल बच्चों अयाल को नहीं देखते। सुबह से लेकर शाम तक ये लोग जनाब डटे रहते हैं काम पे, फिर भी जनाबे वाला इनको महाना 8,000 7,000 6,000 वो भी मिलता है, कभी नहीं मिलता। ये बड़ी दुख की बात है। मेरी सरकार से गुजारिश भी थी और हमसे इस बार जो अभी सेशन चल रहा था, मैं इनसे तवक्कात भी थी कि ये बिल लाएंगे, लेकिन ये बिल नहीं लाए। ये बहुत एक डेली विजरू में तो कम होगा, लेकिन आम आवाम जो है, हमारे जितने भी यूथ है, उनमें गमो गुस्सा है। हम गुजारिश भी करेंगे सरकार से कि इस बिल को लाएं। और वज़ारत इलेक्ट्रॉनिक्स व इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी हुकूमत हिंद ने शेर कश्मीर यूनिवर्सिटी ऑफ एग्रीकल्चरल साइंसेस एंड टेक्नोलॉजी के इश्तराक से पापुर के तारीखी ज़ाफ़रान खेतों में जदीद रोबोटिक मशीनों का अमली मुजाहरा किया। इस मौके पर माहिरीन ने ज़ाफ़रान हार्वेस्टर, वेड मैनेजमेंट सिस्टम और खुदकार ज़ाफ़रान स्टेगमा सेपरेशन यूनिट पेश किए। प्रोग्राम का मकसद ज़ाफ़रान की काश्त में जदीद खुदकार निज़ाम मुतारफ़ करवाकर पैदावार और मुनाफे में इजाफ़ा करना है। अहदेदारान ने इस इक़दाम को ज़ाफ़रान काश्तकारी में पायदार तरक्की के समत एक अहम कदम करार दिया। सैफरान हम देखते हैं बहुत सारा टाइम से यहाँ पर ग्रो हो रहा है, लेकिन इसमें मैकेनाइजेशन उतना नहीं हो पा रहा है। सो उस कंटेक्स्ट में हमने 2-3 एड्रेस इसमें करेंगे इशू। एक इशू तो हमारा ये रहेगा कि जो वीड मैनेजमेंट इसमें होती है सैफरान में, तो ये मैनुअली करनी पड़ती है एंड बहुत सारा हेक्टिक रहता है ग्रोवर्स के लिए। तो हम उसमें एक एग्रीबॉट ऐसा बना रहे हैं जो उसको मैनुअली, जो उसको इंस्टेड ऑफ मैनुअली ये पूरा थ्रू रोबोटिक्स। कश्मीर मैराथन का दूसरा शुमारा कल से शुरू हो रहा है और इस हवाले से तमाम तैयारियां मुकम्मल कर दी गई हैं। मैराथन में हिस्सा लेने न सिर्फ मुल्क बल्कि बैरून मुल्क से भी कई खिलाड़ी कश्मीर पहुंच चुके हैं। आज इन खिलाड़ियों ने मीडिया के साथ बातचीत की। उनका कहना है कि जोश जज्बे के साथ कल के मैराथन में हिस्सा लेंगे। वजीर रहे इन खिलाड़ियों के साथ साथ कल जम्मू कश्मीर के वजीर आला उमर अब्दुल्ला भी इस मैराथन में दौड़ते दिखाई देंगे। ये सेकंड एडिशन ऑफ कश्मीर मैराथन है जो कल 2 नवंबर को है। आज अभी तक आपने देखा कि वी हैव एथलीट्स फ्रॉम 27 स्टेट्स एंड यूटीज एंड 77 फॉरेनर्स फ्रॉम 11 कंट्रीज आर रनिंग हियर। और ये आम एथलीट्स नहीं है। These are... Hello, this is Michael Kraus from Germany. We are the first time in India, even also the first time here in Kashmir. I'm grateful to be in this place, so thanks to the organization. They have done a very good job so far. It's even a safe place for us in Europe. We haven't expected it, but for me, I can say there's a lot of security. And yeah, for me, I feel safe outside. I have been to other places in the world who are not like this, so that's why I'm grateful. My name is Frida. I am from Denmark, and I'm going to run the half marathon tomorrow here in Kashmir. And I'm really looking forward to run near the lake, to see the mountains and so forth.
I'm from Denmark. It's quite cold, so it's nice. There's a perfect running temperature here, and it will be very beautiful with the colors of the trees. कश्मीर वर्ल्ड फिल्म फेस्टिवल का 5वां एडिशन आज टैगोर हॉल श्रीनगर में शानदार अंदाज में आगाज हुआ। इफ्तिताही तकरीब में बॉलीवुड के मारूफ अदाकारों और फनकारों की शिरकत ने इवेंट को रौनक बख्शी। फेस्टिवल का मकसद फिल्मी सकाफत को फ़रोग देना और नौजवानों की शमूलियत को बढ़ाना है। आइंदा 7 दिनों के दौरान मुख्तलिफ फिल्मों की नुमाइश, वर्कशॉप्स और इंटरेक्टिव सेशंस का इनेकाद भी किया जाएगा। पॉजिटिव कदम है जो मुश्ताक साहब ने उठाया है और मैं उसका खैर मकदम करता हूँ। जो खलीज पैदा हो गई है बॉलीवुड और कश्मीर के दरमियान, एक पुराना अटूट रिश्ता, फिल्म जंगली से इसकी शुरुआत हुई थी और वो अब तक चलता आ रहा था, लेकिन 90 के दशक में कुछ ऐसे हालात हुए थे कि प्रोड्यूसर्स ने या अदाकारों ने यहाँ आने से वो गुरेज कर रहे थे। अब मुझे लगता है कि हालात जो है मामूल पर हो जाएंगे और बस ये है कि मैं चाहता हूँ कि जो यहाँ की सूबाई हुकूमत है वो तमाम बॉलीवुड वालों को ये यकीन दहानी कराए कि वो यहाँ आए, ज़रूर शूट करें और ऐसा कोई भी हौलनाक वाकया दोबारा यहाँ पेश नहीं आएगा। अच्छी अपॉर्चुनिटी है। देखिए, शुरुआत तो होती है, यंगस्टर जो हैं हर काम की शुरुआत करते हैं। सचिन तेंदुलकर ने भी पहला रन बनाया होगा, अमिताभ बच्चन ने भी पहली बार कैमरा फेस किया होगा, लता मंगेशकर ने भी पहला गीत गाया होगा। तो शुरुआत तो होती है और होनी भी चाहिए। तो मैं यही कहूँगा कि बहुत अच्छी शुरुआत है और इब्तिदा इश्क है, रोता है क्या, आगे आगे देखिए होता है क्या। साहित्य अकादमी नई दिल्ली की जानिब से गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल सुपुर में मारूफ कश्मीरी सूफी शायर रहीम साहब सुपुरी की याद में एक तकरीब का इनेकाद किया गया। तकरीब की सदारत साहित्य अकादमी के कश्मीर एडवाइजरी बोर्ड के कन्वीनर प्रोफेसर शाद रमज़ान ने की। इस मौके पर मोहम्मद अमीन भट्ट और रफ़ी अहमद मसूदी भी शामिल रहे। यह 2015 में त्रेम कलेक्शन तो अत नाव अकिस द फ्रेग्रेंस ऑफ रोज बर्ड्स, द फ्रेग्रेंस ऑफ चेरी ब्लॉसम्स। बेकिस किताब नाव द वॉन्डरिंग नाइटिंगेल्स इन द ह्यूमन इमेजिनेशंस। तो मासूम किताब क्या टाइम मतलब ब्रोट आम तो चूँकि मे हायर सेकेंडरी मन पोर्मुत तमिक मतलब कंट्रीब्यूशन तो मे दोप बह कर अति रिलीज नत मे किताब जम्मू यूनिवर्सिटी साहित्य अका वारियान जायन मतलब गम रिलीज तो मे जोन मौक गनीमत मे वल आज गो ये पन्नस इलाक़स कुन पेपर बाकी पेपर इंसान हेचन। आपको रखे बाखबर। देखिए मुंसिफ टीवी, लाइक कीजिए, शेयर कीजिए और सब्सक्राइब कीजिए। स्क्रीन पर दिया गया बटन जरूर दबाइए।